नमस्कार, खुशाल नातालां. हांव बिवलाबाज कोंकणी उलोय लंडन फुलोय आवाज कम्युनिटी रेडियो 99.8 FM साउथहॅम्प्टन UK. आयज हांव सादर करता एक कविता नातालां. कविता रोचपी माने श्री आग्नेलो रिबेलो कोर्ताली गोंय. नातालां नातालां म्हटल्यार जेजूच्या येण्याचो काळ. काळजाची आनी जिविताची नवसरणी करूंक तयारी. जेजूच्या जल्माक रावतात ल्हान तशी व्हडली. जोन एकलो जेजूक काळजांत घेवंक करता तयारी. डिसेंबराचो म्हयनो येताच भुरगीं खुशाल जातात. कशे बरी गोठो करचो चिंततात. घरान डेकोरेशन करून घर उजवाडान भरतात. आपल्याकूय नवे कपडे शिवून खुशाल रावतात. जेजूच्या जल्म दिसा उजवाड मोगाचो. एकवटान मिसाक वचोन मोग वांटतात आमी जेजूचो. सोयरी शेजारी इश्ट मित्रां विश कोत्तात दीस खुशालकायेचो. सगलो संसार खुशेन भरला दीस म्हूण जेजूच्या जल्माचो. बाळूक जेजू जल्मला गोठ्यांत. घरान आमच्या भरला गोड गोड कुसवार. बिबीक दोदोल नेवरे वडे तयार केल्या संतोषान. सोयऱ्यांक शेजाऱ्यांक वांटतात काळजा भरून जेजूच्या मोगान. देव बरें करूं. कोंकणी उलोय लंडन फुलोय.